सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। अरे साला एको मुर्गा नहीं सन लौकत रे बा। लागत है कि हमार मन के मुर्गा बंडे रह जाई। अरे साला ओहो क्या बात है क्या बात है। अरे क्या बताओ सब बढ़िया है सब। भाई का छोटी चुकी गैस सिलेंडर ले आए बड़ा मामा। अरे करीना के बॉडी स्प्रे के टीना हा इम्पोर्टेड हरे। देख आदमी बंजी पसंद आदमी। अरे वाह रे देखा भैया बड़ा गजब के शहर बा मुंबई। दिमाग में गर्माहट और दिल में तरावट आ जाला। वहाँ जब समुंदर के लहर उठेला ना तो लागेला कि पत्थर के चूर चूर कर दू। अच्छा मगर खालिए वापस चल जाला सिर्फ भिगा के। लेकिन सबक बाई जिंदगी के कभी पानी के लहर हार न माने। बार बार प्रयास करेला बार बार आके टकराला चट्टान से कि तोड़ दे मगर ना तोड़ पावे। और उहे समुंदर के लहर के छींटा जौना बिल्डिंग पर पड़ेला ओकर नाम पूरा दुनिया जानेला, होटल ताज। तोहर आपन बा भैया? अबे हम ओकरा में मैनेजर हई। आ मुंबई में मैनेजर के मतलब मालिक होला। हमरा हिया पैसा बोरी में भराला, बोरी में अनगिनत आवेला। हई देखत अरे देख अरे तो सोने जैसन लागत बा। हाँ, अमेरिका से 1.5 लाख में लाइल बानी। हई ड्रेस देखत अड़े हई ड्रेस ई भी लंदन से लाइल बानी पूरे 2.25 लाख के। ई गर्मी में ठंडा रखेला और ठंडा में गरम। भैया तब तो बरसात में छतरियों के काम करत हुई ना। हाँ बिल्कुल। और हई देख मोबाइल। एकरा ना टीपे के जरूरत बा ना छुए के जरूरत बा। खाली मुंह से बोला नी सल्लू तू बोलेला ओने से हल्लू। एकरा में पूरे लागल 3 लाख रुपए। तू तो चलत फिरत एटीएम मशीन बड़ा भैया, तारा डर ना लगेला का? अबे एसपी डीएम कलेक्टर ब्लॉकर सब आवला सन हमरा होटल में। हम केकरा से डरम रे? सलमान खान, शाहरुख खान, अक्षय दत्त, गोविंदा, धर्मेंद्र सब हमरा होटल में। तनिको ना कोई के भाव दी हम। हाँ कभी कभी करीना आवेली ना सचहु में करीना कपूर कैसे लगेली? मकई के ढाढ़ा जैसा लगेली। आओ कैसा लगेली? पागल बहुत खूबसूरत। ऊपर से इतना बढ़िया बिया ना नीचे से तोर माई के आँख के ऑपरेशन करैले रे। ना भैया ना भाई। तब पहले माई के आँख का ऑपरेशन कराओ तब करीना के अंटीना कपार पर बांध के घूमिए। अरे ई बंसिया बबलुआ नहीं कंसोल लोकत रे पलटुआ। अरे भैया अब की बेर बसंत पंचमी पे जौन ड्रामा होखे वाला बा वही के रिहर्सल में गुरुजी के साथे दोनों जुटल बाड़न सन। अच्छा बंद कर नौटंकी बाजी। हमार जीव आजीज हो गइल बा। टेम्परेचर बढ़िया गइल बा। गुरुजी मार खावा गुरु बनस वो से पहले उनकर गुड़ धके गुड़ छान लसा। अरे छोड़ ना तहार पजामा के डोरी खुल जाई। अरे लंगोटा देखी पहले रे। गलती हो गई गुरुजी। सब के सब निकम्मा निठल्ला बड़ा सोन। टोनी के बाप दादा के कहला से आ बानर नियर कुदला फनला से हम टोनी के रोल दे दे। गुरुजी हम तो माइकल जैक्सन लेखा डांस करीला। अरे अस्थिर रहू न रे, ना तो पीठ पीठ के तोरा के हेलेन बना दे। अरे नालायकों पहले नाट्य कला के संस्कार के सीखो सन, नाटक के चरित्र के समझो सन, प्रॉम्प्टिंग करे के जाना सन,
अभ्यास स्थल के साफ सफाई पर ध्यान दसन तो तोनी के ऊपर माता सरस्वती खुश होइयन आ तोनी के आशीर्वाद दियन तो तोनी के एगो महान कलाकार बन सकत रसन। गुरुजी रउए नु कहनी कि कीचड़ में कलम के फूल खिलेला। हमरा चप्पल के नंबर भी तेरा चेहरा पे खूब खिली, निकाली का। गुरुजी रह दी, काहे के हाथ गंदा करे। अरे टेंगारी, अरे इतना भगदड़ काहे मचल बा रे? अरे मुंबई से गिरधारी मामा आयल बाड़े, गिरधारी मामा। गिरधारी